संगवारी हो, पैसा धरई होवत हे। चलो। ये जी संगवारी हो, संगवारी हो, अभी पूरा ब्लॉगर मन ह इकट्ठा हो हन बड़ दिन बाद। एक ब्लॉगर और सेकंड ब्लॉगर। मोर दीदी ला फुल सपोर्ट करो। तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत हे हमर आज के एक नया ब्लॉग वीडियो के साथ। चैनल में नया हो तो चैनल को सब्सक्राइब करे बर मत भूलहू, बेल आइकन के बटन ला क्लिक कर दू। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ह कुछ अलग रही, काबर कि हमन जावत हन मड़ई मेला घूमे बर, है ना। मड़ई मेला कौन कौन जात हो, कहाँ कहाँ मड़ई मेला है, आप मन बताहू कमेंट में। अभी हमन जात हन छुटभट्टा गांव के मड़ई, पतोरा जस्ट बाजू में हवे, कई झन जानत होही, ठीक है। तो अभी हमन जात हन संगवारी हो, वहीं आप मन ला पूरा ब्लॉग में दिखाहूँ का का एंजॉयमेंट करथन, कहाँ कहाँ जाथन, का खाथन, सब चीज़। तो आप मन बने रहो ब्लॉग में, चैनल में नया हो तो अवश्य चैनल सब्सक्राइब कर लो संगवारी हो, ठीक है। आप मन ला रोज रोज मोर नया नया ब्लॉग वीडियो, मिनी ब्लॉग देखे बर मिलही, तो बने रहो ब्लॉग में। चलथन आगे अभी। तो संगवारी हो, फाइनली तैयार हो गए। कैसे दिखत हों कमेंट में बताहू संगवारी हो। अउ ना, ये मोर दिवाली कपड़ा है जो दिवाली में देखे हो आप मन ह। अउ अभी हमन जाबो, मामा आने वाला है लेगे बर, तो मैं सोचे हों थोड़ा से रील्स वगैरह बना लेथों, फोटो वोटो खींच लेथों कहिके। तो अभी ये दे तैयार हो हों, ओकर बाद ये दे लोकेशन दिखात हों संगवारी हो आप मन। यहाँ बस बनाथों मैं वीडियो, देखे हो, ये कर रख के बनाथों संगवारी हो। मस्त स्टैंड ले रहूँ, तेला मोर पापा क्राइम पेट्रोल देख के फोड़ दिस, टूट गए हे संगवारी हो, ना ज्वाइन नहीं होत हे। आप मन पास कोई सजेशन होही ओला जोड़े वोड़े के, या फिर कहीं वेल्डिंग वगैरह होत होही, जुड़त होही ना, तो आप मन बताहू मोला, ठीक है, मैं बनाहूँ ओला। बने रहो ब्लॉग में, चलथन आगे मड़ई मेला घूमे बर। ये मामा मन आगे लेगे बर, देख सकते हो। जावत हन अभी मड़ई। आ गए हमर नानी घर में, जेकर मड़ई होवत हे। वो देखो, बाहर डहन मड़ई भरा हे, दिखाहूँ आप मन ला। कैसे लागत नानी मड़ई देख के? बने लगिस? और ए बने लागत हे। संगवारी हो, ब्लॉग में मड़ई जावत हे। संगवारी हो, देखो नानचुक बाबू। लेगही और रोत रही नहीं, तोर मारी बेटा, तोर पापा। आओ, आओ, इसे करता। बतावा तो, हाँ, बतावा से करते हो, बताई हो। इसलिए अभी रोवा से ना, दूध नहीं दीस बेटा, दूध नहीं दीस, कहा था, आओ। संगवारी हो, फाइनली हम ना मड़ई घूमे बर निकलत हन। नहीं है, इतनी चल रही है, देखो। और देखो संगवारी हो, मड़ई एकदम घर में लगे हे संगवारी हो। ए ह नानी के एक झन बहिनी के घर हरे ए ह, अउ ओकर ना, अउ जेकर घर हमन आ हन ना, ओकर घर। अरे, मौसी आवत हमन। ये पुतरी ले हा, ये बहुत पुराना पुतरी हरे संगवारी हो, ये हा कम से कम आज से लगभग 20 साल पहली ये प्लास्टिक वाला ये पुतरी है, त मैं ये ला याददाश्त के लिए ले। विभा कहाँ है मौसी? संगवारी हो, ब्लॉगर नहीं, ब्लॉगर के मम्मी है। हमन जात हन संगवारी हो, मोर बहिनी आहे, दिखा दो कहाँ है। बताओ ना, अपने पापा है, ठीक है, आ गए। चलो दिखाते हैं थोड़ा सा मड़ई। ये दे मड़ई, देखो मस्त सामने में लगे रहिथे रे, मस्त घर है, यही करा, यही कर मड़ई। संगवारी हो, अतकी बड़ झोला, हमर नानी शॉपिंग करे बर जाऊँ। ये ले। धर लो। ले ले। ए संगवारी, ये वाले नानी घर हरे, अउ एक बहिनी आहे। कैसे लगत हे? हम मौसी। जात हस या? हाँ। मड़ई नहीं घूमे? मैं जा रही हूँ मड़ई। ते? हाँ, ना, ना। चलो संगवारी हो, चलथन नानचुक झोला धर के मड़ई मांगे बर। कुछ बोलना चाहत हस या मोर चैनल पर? हैं? मोर वीडियो देखथस कि नहीं देखस या? चलो संगवारी हो, चलथन हमन घूमे बर मेला। चलो। संगवारी हो, पैसा धरई होवत हे। चलो। ये भी संगवारी हो, मामी पैसा दी से हमन ला। चलो। हमन जात हन अभी मड़ई घूमे बर। अउ कत्ता सारा पैसा निकालत हे हमर नानी ह, पैसा दे बर समझ दे। हर माल 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया। फटाका कथे मोला। कहाँ है फटाका? वो कैसे बनाथे? ये हर माल 20 रुपया, हर माल 10 रुपया। चलो मड़ई घूमे बर। ये धरे हो। ये दे दाबेली संगवारी हो। ये दे तो हे खउआ। हाँ, तो पहली ओती ल जाबो कहाथे। का फटाका? ए फटाका। फटाका कइसे संगवारी हो, मोर नानी ले टूरी है। है ना? आ जा, इधर आओ। नहीं। ओ दे, आ रे। संगवारी हो, मम्मी बर चूड़ी लेवत। जो परमानेंट बैठा है, वो 120 रुपये। कैमरा। और जो नया आया, उसको कौन सा ले ले? तो मेरी तो इस साल पहली बार है ना भाई, मेरा थोड़ी हर साल। ओकर साड़ी के कोई कलर याद कर ना। गोल्डन और सिल्वर ही मैचिंग था। कौन सा ले? 150 रुपये, 200 भी नहीं बोला मैं आपको, क्योंकि मेरे को बहस नहीं करना है। नहीं। मनी टाइप से इसमें लेने भी जाते हैं हम लोग, 70-80 रुपये। देखो भैया, मेरे को बाहर का मत बताओ। ये देखो, मेला मड़ई चलत हे। आए के टाइम लेबो संगवारी, अभी पहली घूम लेथन एक बार, का का हे देख लेथन, ओकर बाद लेबो। संगवारी हो, देखो, हमन ह पायल ले बर आए हन, कितना सुंदर दिखत हे पायल ह, बहुत दिन के शौक हे लेके, और पायल वाला भी है नहीं यहाँ पास जो हमन ले। का लेबे या? का लेबे? फटाका कहाथे, बड़े होही रे। संगवारी हो, दे दे पायल ले लेन हमन ह। हैं? एकर नहीं हे वो। एकर नहीं होती है। एकर नहीं, आगे चलो। चलो, वहाँ ओती झूला उला लगे, झूला हे रे लइका मन के संगवारी हो। चप्पल। ये दे, यहाँ पास अउ हे वैसी टाइप के। एकर के डिजाइन। ये दो तीन प्रकार हे ना इहाँ। ओकर एक ठन रहिस, देखना रे, यहाँ पास कितना अच्छा लगा। 10 रुपया। संगवारी हो, लइका मन के। का 10 रुपया? नहीं, वो वाले, जो ये खरीद। चलो संगवारी, खत्म हो गए थे। वो देख। संगवारी हो, मस्त कंगन उंगन। संगवारी हो, ये हरे ब्लॉगर। क्या नाम है रे? पूरा चमकत हस। चमकत। मोर दीदी ला फुल सपोर्ट करो। पहला भी फुल सपोर्ट करो संगवारी हो, चमकत हे। एकर आईडी का नाम है? दानिश किंग वाले हरे संगवारी हो, फॉलो कर लो आप। मिठाई वगैरह। पेठा कैसे? तो कितना पाव हे? हैं? पेठा कितना पाव हे? हमन एग रोल खाए बर। कुछ का खात हस? नहीं? एग रोल खात हन संगवारी हो, अभी हमन ह बनत हे एग रोल। इहीच कर लगे हे, तेकर सेती अभी एक बार विजिट करे बर आए हन। नानी मन सब चलते हैं। बने रहो ब्लॉग में आप। का ले हो तुमन ह? मड़ई में खिलौना ले हे संगवारी हो। अभी भी गाड़ी खेलत रहते हैं। हैं? अउ ते पूनम, का ले हस ते ह? कुछु नहीं ले हस? का भाई? ब्रेसलेट ले हे संगवारी हो ये ह। ते का ले हस मौसी? मैं नहीं ले, कुछ नहीं ले। कुछ नहीं ले। हम मन पायल बस ले हन संगवारी हो, एक ठो पुतरी ले हन, अउ ना एक ठो ये ले हन। बैट बॉल, अउ नान नान लइका मन ला दिखाबो ना, मन बना बिना तीन कई के ओकरे बस ले हन। तो संगवारी हो दे हमन ले हन, तेला भी पहिनबो एकदम। बहुत दिन के शौक रहिस, अउ दोनों बहिनी सेम सेम ले डरे हन। ये दे मस्त सगा मन आहे सब। काय? ये दे। ये मोर संगवारी। चलो पहिनथन, चल पहिन के चल। ना साग, ना भाजी, ना कहीं। अब उतई मड़ई कब हे? 16। धार्मिक है। 16? हाँ। हमने नहीं आता था उतई मड़ई। का बने था? छोटे मड़ई घलो बने लागथे। बड़ा हो गया का या? नहीं, लेकिन अब वो बताओ, जेकर लागे पूरी खाना थे, कैसे करते? पहली बार मड़ई होथे माँ। ते आबे, आबे, नानी घलो लागे। हाँ, ये में पकेरा में। हाँ। अरे संगवारी, अच्छा लगा। हेलो, हाँ। बोल। हाँ। पूरी खाना। ए पागल, कैसे लगा दे? रुक, नहीं लगा। संगवारी हो, अभी पूरा ब्लॉगर मन ह इकट्ठा हो हन बड़ दिन बाद। एक ब्लॉगर और सेकंड ब्लॉगर। देखा जाता संगवारी हो, गोखूलाल गेंदे के कार्यक्रम लगे हे, जबरदस्त प्रोग्राम लगे हे। जे मन देखे हो तेकर मन बर भाई, तो बढ़िया है, गाना तो एकदम सुंदर सुंदर हवे। हाँ, संगवारी हो, अभी लगने वाला है। एकर मन के चैनल ला सब्सक्राइब कर दो, आईडी मेंशन। सीजी ब्लॉग करके मोर यूट्यूब चैनल है और इंस्टाग्राम है विभा साहू। ठीक है, संग। फॉलो कर दू और चैनल ला सब्सक्राइब कर दू। हाँ, ते बता। अगर तुम मोला सपोर्ट करू ना, तो तुमन कैसे ड्राइंग बनाओ? हाँ, संगवारी हो, ड्राइंग बनाई है, सबके सपोर्ट करू ता। फॉलो करो मोला। हमर फैमिली तीन ब्लॉगर हन संगवारी हो हमन ह। ते मीनाक्षी ज्यादा ट्रेंडिंग में चलत अभी। यही संगवारी हो, सब ये तीनों जगह ट्रेंडिंग में अभी। तीनों ट्रेंडिंग में हन संगवारी है। देखा ना, अभी वीडियो वीडियो नहीं आवत है नोनी के। हाँ संगवारी हो, मोबाइल खराब हो गया था। और ये पेंटर बन गए अभी नया। सपोर्ट करो मोला। अब मैं संगवारी हो रेसिपी वाले बन गए हो अभी नया। तो चलो संगवारी हो, चलथन अभी देखबो प्रोग्राम, तो आप मन ला दिखाबो वीडियो, ठीक? नाचा देखे बर जात हन, पब्लिक के हेल देखो, भीड़ ला देखो, कतना हेवे तेला, जतका ही नहीं ततका नाचा देखे बर। संगवारी मन सब झन नाचा देखे बर जात हे, हमर मौसी मन हरे मन ह। मौसी, जात हस नाचा देखे बर? एती सब झन नाचा देखे बर जात हन संगवारी हो, याद हे बोरिया बिस्तर पकड़ रहे जगह पोगरा बर। जगह पोगरा बर जात हन। मौसी देख तो एक बार अच्छा से ती। हाँ। चलो संगवारी हो, चलथन नाचा दिखाबो, गोखूलाल गेंदे के होने वाला प्रोग्राम में बने रहो। चल, चल, आगी तापत हन अभी थोड़ा देर। ठंडा लगत का है तोला? ये हाथ, मोर हाथ जर गे। ये दे संगवारी हो, ओकर हाथ जल गे हे आगी में। ए अतना ज्यादा आगी तापत रिहिस के आगी एला जला दिस। ये तापत संगवारी हो, सब झन। वो दे एक झन के मुँह चटक गे रिहिस। फाइनली हमन प्रोग्राम के जगह पहुंच गए हैं और जैसे चालू करो ब्लॉग ला, पोंगा चल। लाइट ला बंद करना चाहिए ना, ऐसे में काम मत। हमन अभी एवन खात हन। नींद मत लगे कि नींद झन लागे कि के। देखो आप मन भीड़ ला। पब्लिक नहीं, कोई कुकुर नहीं है, गाय बस। अभी वो दे कुकुर आवत हे, जूम करके दिखा। बड़े प्रोग्राम में लेकिन पब्लिक नहीं गई। जानत नहीं होही। जान ही नहीं। हमन जाते रहना जान। सब जानते हैं। तू जानतस का? तो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में, वो दिखाऊँ आप मन ला आगे प्रोग्राम। महतू दास की, गिरौदपुरी धाम की, ये पावन गांव की। और एक बार ऐसे हाथ उठा के ताली बजा दो जोरदार, जोरदार ताली के साथ। किसी दिन मर ही जाएंगे आपके मोहब्बत में। वो किसी ने कहा है कि जलने वाले नफरत करते हैं और दिल वाले सिर्फ प्यार करते हैं। जलने वाले नफरत करते हैं, दिल वाले सिर्फ प्यार करते हैं। हम नाचीज कलाकार हैं जो आपके तालियों का इंतजार करते हैं, आपके तालियों का इंतजार करते हैं। अगर करते हैं आप। रत्न गढ़।